प्रणाम मम्मी। ना हो अभी नाश्ता नहीं की कैले, चाय बनावत नहीं बुची जोरे खातिर। हाँ तो वहाँ के बाई गई बहारी है घूमे खातिर। और सब बताओ मम्मी, भाभी ठीक बाड़ी नु? भैया कैसन बा? ठीक बा, चलो ठीक बा। तू ठीक बा ना? चलो ठीक बा ना मम्मी। ऐसा हमारा के घर में बियाह कोइले बड़ू जा कि कितना हम सुख पावत हैं तो सोचबो ना करी रही कि हमार मरद हैसन मिली हन। दुगो ननद बेचारी बाई जा शादीशुदा हो गई बाड़ी जा, तब पर भी हमारा कितना माने ली जा कि का कहीं। हाँ मम्मी सचवे कहे नहीं कि जितने कहीं उतने कम बाटे और कहतना बड़ाई करी। हाँ मम्मी हम ना जानत रही, कसम से कहतनी जैसे में चाची के लड़किन के दुख होला तो वैसे हम समझी कि हमारो दुख होई, मगर ना हम तो ऐसा मरद पावले बानी कि सच में केहू कहेला कि केहू हकीकत राम जी के पा जाई तो बाप रे बाप स्वर्ग के नरक, नरक के स्वर्ग के बना दी। आ जैसे में हम हकीकत में मम्मी पा गई बानी। पप्पो फोन कैले रहन तो कहत रहन जाए द हम तहरा के दुल्हे पर बियाह कैले रही, घर द्वार पर बियाह ना कैले रही, मगर हमार रहे खातिर घर द्वार भी अच्छा बाटे। दुगो ननद बन जा तो उहो के दम हमारा के बहिन जी सन हमरा के माने नहीं जा, जेने से आवे नहीं जा उन्हें से भाभी भाभी करत रहे नहीं जा। हाँ कभी भी लाइट कट जाला मम्मी ना तो जाना तड़ू माने मिक्सर मशीन में मसाला पीसे के होला ना तो कहे लीजा कि अब भाभी कैसे तू लोढ़ा चलाई बुद्ध हम पीस देता नहीं तो पीसियो देवे लीजा मम्मी। हाँ बताओ सही में न कहतड़ू आजकल केहू अपन भौजाई कितना सेवा करी, एगो हमार ननद बाई जा कितना सेवा करे लीजा। हाँ मम्मी माने नहीं ना, हद से भी ज्यादा माने नहीं को हम जाऊँगा सब की ना माने दी हमार भाभी। जाके चाची घर बैठ नहीं भाभी का करते का ना कौन के चाची घर गई तो भाभी बोलबो कर जाए ना देवे लिए वो तो तुम आई दिन ढेर दिन पता घूमे चल चाची घर जब तक दाल वाल धो के बैठा दी भाभी वाला तो दिन भर काम है ना भाभी करत रही। एक सवेरे से 4 बजे से काम करत रही काय दीदी का करे आज दाल धोते बोलू तू कहां से होतई? और चाची घर गई रही भाभी का करते खाली आवेलू तो घूमबे करेलू, इने के तनी काम धंधा कर दे। काम धन करी ससुरा तो करबे करना है जब भाभी बाई ना केतना बढ़िया भाभी बाई करे करी कुछ चीज रख घूमी हम बाई हम बनाई तो बताऊ भाभी तो एक से से करते रही ससुरा कैसे करत हो बिरे? और ससुरा करना एहिले मन ना कर ले जाई ना तो करे के। हां चला चला ए से तोर देखा देता टे इना के तन के काम धंधा कर देबे त खाली घूमबे करे। आ दे तू चुपचाप रह, तू खाली लड़ते रहेली समय से। हां तो चल चाहो बन गल के जन कहां बुची ओरी गोइल बन जाई ना कि पी लेही आके भाभी ए भाभी और चलिए अब क्या बनाऊ तो का हो आज जी बुची जी क्या करतनी हम ना करम काम हम नहीं की और घर में का बोले एक सब्र से तो करते बोलू 4 बजे भोर में से बता चाह बना दे। हां बना देनी पी लेही ढार के इधर दे आधार दियो अच्छा आज ये तरह ये बस सोचल नहीं कि हम जाके दाल बैठाई एकरा मतलब हमारे भाभी ना माने नहीं रह यार ना भाभी ऐसे काहे बोलता भाभी भाभी के जब रे भाभी मानती ना तो हमरा के सोचती कि हां हमर भौजाई बड़ी तो वो काम करिए तो आगे अपन मैंने काम करे ना बोलती कह दे भाभी तुम बताओ ना रवा सब बैठी जा दूल्हा घर त जाके आ करबे करम काम तो ए जिगोवे आइल बन त कामे करमु ओ जिगो त मशीन से काम में पेराइले बनी ए जिगो पेराते हम ना ए जिगो हम तो जितने आदमी काम करला ना वो तक के सारे ठीक रहेला भाभी जाय दी रोगा ओ जिगो काम करम पूछी जी हम भाभी जी रानी त हम काम करम ठीक न आ जब हमर लइका होके कराई ना त रगा के काम करम। अच्छा ठीक है इसे तो करते वजह से हम करम। हां ऐसे काम करत जी कि हम करतनी जब हमार लइका हो गई त रउआ घर के पूरा काम करब हम जब सुतर हम ठीक है बाकी रण भतीजा बढ़िया होई जाई हम चाहे लेके आवत तनी ए पूछे जी का भाभी आए का कहते जी जाई त तनी का कह जाला जी अच्छा हां क्या भूला जाता नहीं हम काम करब बाप रे बाप लोग कहेला कि ननदे में गलती रहेला अब भौजाइयो में गलती रहेला माना तनी कि एके मुंहवा हाथवा ना चलेला दोनों चलला आखिर हमर ननद कितना बढ़िया बन जा लोग देखी तो कहे कि बाप रे बाप ई का खइले बारिश सन के कहीं में इतना प्यार रहेला। अब बताओ हम अपन नैहरे के देखले बाई कि हमार भौजाई हमार संगे इतना मिल के रहत रहे तो हम मने में सोचत रही का खोजे मने में सोचत रही नु कि हमारो बियाह होई तो हमहू जाई तो ससुरे में अपन ननद के खूबी मान जान करम। आ देखो ओइनी तो आज तक हमार से ना झगड़ा भइल बा लड़ाई भइल बा कितना प्यार बना के रहे नहीं जा भगवान ऐसे हमनी के ननद के हमार मरद के सांग के सब के जोड़ी लगेले रस प्यार बनेले रहस लाई जी।
प्रणाम जी। ना जी ऐसा कौन बात नहीं के काहे कि हमार तबीयत खराब होई। हमार भाभी नहीं कि का करे वाली का जैसे रहो घर अब सही काहे जगह हमन के घर बाटे समझे नहीं बताई ना तन की। हाँ अरे ये दीदिया केतना भाभी बढ़िया बाई रे सब काम कर देवेली कि ना बताम तनी। अच्छा ठीक बा रखते हैं बाद में करम करेंगे। आ तोर जीजा हमन अच्छा छोड़ो सब अब भाभी रे रे भाभी कितना अच्छा लागत है कितना मांजन कर ली एगो चीज है हमारा पहनली है सड़िया पहनली ना करे हां रे बुझे ई त बात सही कहता रे आ भैया से कहल नहीं के भैया इतना सुगर हमने के भौजी रही इतना सुगर के गांव देखी त दांती अंगूरी काटी कहल ही रंग के बढ़िया ले आई मेहरान खुद के देखते रही सब तो एके टके देखते रह जेबू सर। हां बताऊ आ एगो मोनिया के का कहला प्रियंका घर के का अंतर हां ओकर भौजी पूरा लड़ाकी नहीं लड़त रहली नंदी जरे रोज लड़ाई ना देखी मारे जब बेचारी आवेले तब लड़त रहेली आ सोचले तन कि चली अपन भौजी घरे एगो लुगो झूला मिली ना बेचारी रोवत गावत चल जाली कहू कि ना हमनी के जब आने तब हमनी के भौजी हमनी के लुगा देके बिदा ओइसन बात करलिस ना दीदी तू हमनी के भौजाई में मिल जन का हमनी के भौजाई ना रे बुझिया सुनो के बात कहतनी जैसा हमनी के सोचल रही ना वैसा ने हमनी के भौजाई मिलल वाली कहू कि ना आ सरस्वती जिन्नी हां यो ना के उनकर एगो के आंख होइसे बा कानी लेखा बा एगो के मुंह ना के टेढ़ बा ओइसन हम के एकदम सुगा के ठोर दी हम ओठ मुंह सब बाटे कहू कि ना को ठोर नियन बाटे नहीं के काहे लेकिन जान ई का करते जे जी बैठ के बुझाता का पढ़ते जे भाभी कुछ ना बतिया पानी में चल जरा चाय पी जा जल्दी। हां भाभी चाय ना पियन जे तबो पेट भर गेले से ना तार प्यार देख के तना ना का कहे के कितना अच्छा से हमसे बोलेलु बतियाएलु ना काहे जी हमर से कुछ उल्टा पुल्टा का बोला गई और ना भाभी हमर लागल रोटी के उल्टा भाभी ऐसे काहे बोलत आलू चल चाय पी ले जा कोई घर के बतिया होता जा काजी के उनका घरे लवंडा वाइल बनाचे खाती बियाह भाई गई में। अरे भाभी तोहरे बड़ाई करत रही जा कि हमनी के भाभी केतना सुघर बाली ए पूछी जी हमरा बड़ाई मत करी ना त हम बड़ी जल्दी ततरानी काहे ई सब बड़ाईन से। अच्छा ऐसे करिए ना सब जानते ना रही जान गनी ना वाह एकदम भारी मजाक करती रे दीदी ना जी चली कुछ चाय पी ले ना त ठंडा हो जी त अच्छा ना लगी ना भाभी तू कहल तार प्यार देख के मन कर अच्छा सुनी ना जी ऐसे मत करी ना तो दोबारा आज त राजा जी कहिए ना कि हमरा मौकी जाके दोबारा आवेली भाई अच्छा मोटा के जाई ताकि हमर नाम के भौजाई खिया के मोटा वाली राजा जी घर ऐसे होतो ना होई काहे खाती हमार राजा जी कहिना ना कि इनकर भाभी न बढ़िया है एकदम कहिना तो काहे आवत जे घरवा त मैं खिंचा देखत जे हम खराब है ओखन छोड़े काहे खराब है आजी सुनी ना ए खुशबू जी जाके भैया के लिया लाइट बहरिया से चार गो लइका आइल बा जे उनके साथ ठीक हो जाता है जो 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 ये कुछ जल्दी दिखा रही है लागत कि को कुछ लुटा तब जो चलिए चलिए सुजी चलो हो भाभी चलो चलो जल्दी पी ली चाहवा ना पियम तो जानते से राजी ठीक ना है। चलो क्यों पी है का जी नमस्कार प्रणाम हम सुशील जी नमस्कार प्रणाम हम खुशबू सिंह नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह आ देखनी है जो चल अभी हमनी के वीडियो बनानी है जो एक पारिवारिक वीडियो रहे अक्सर देख ले बनी कि केहू लड़की के जब माई गुजर जाली तब हो जाए एगो रहेली तो टर्चर करेली ना रख पावेली सतेली ओकरे के कहा जाला देखबे करे नहीं आजकल तो हमनी के देश में चलत ताटे और हमनी के गांव देहात में भी अधिक चलत ताटे कि केनो ननद के भौजाई ऐसे अत्याचार करते जा ऐसा बात नहीं है भौजाई लोग खाली करते जा ननदो ऐसे मुँह चलावर हो जाते जा कि भौजाई के झूठा धर लेते जा ना धरे के जैसा कि रउआ सबके वीडियो में दर्शानी है जा वैसे ही रउआ सब प्यार बना के रहम जा घर में। चलिए एक साथ लेते हैं जे विदाई अगला वीडियो में फिर से मिलल जाए। यदि ये वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम यदि हमनी के चैनल पर नया हो तो प्लीज हमनी के चैनल हटे जिला भोजपुरी करा के दिल से सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी जरूर दबाएं गाइस। सबसे पहले हमनी के वीडियो रहा पे 5 लास्ट टू के जिला भोजपुरी जी भर के